सोनू सुमन बुढ़िया। म्यूजिक बाय आयुर स्टूडियो सतपुर सहा। तो आ पावणा जी, एक डॉन फूटरा फूटरा सूं काई करे छे? हाँ, तो आवाज दो सोनू जी, काई करे? हाँ, ले सुनो, सुनो, सुनो। अर गीदड़ मत उलझ शेरा सूं, कोई दन जान चल जागी। गीदड़ मत उलझ शेरा सूं, कोई दन जान चल जागी। अरे जान चल जागी, कोई दन जान चल जागी। गीदड़ मत उलझ शेरा सूं, कोई दन जान चल जागी। क्या बात है भाई, शिवानी लवर मौज होती आज तो। महावीर सैनी सतुर स्टूडियो वाले। I love you. अच्छा। तो आ एक आशिक एक छोरी का घर का की, बे काई करे छे, सुनो पांगणा जी। आवाज देखा सोनू जी। हाँ रे छोरी, थारा घर का सूं क दीजो, मारो छोड़ दे चालो। छोरी, थारा घर का सूं क दीजो, मारो छोड़ दे चालो। अरे छोड़ दे चालो, मारो छोड़ दे चालो। छोरी, थारा घर का सूं क दीजो, मारो छोड़ दे चालो। क्या बात है भाई, विष्णुया। हट, कीड़ा मकोड़ा पकड़ गए। I love you. अच्छा। तो कमलेश जी, एक टूटे फूटे मां की वोट करवा में लाग रिया है जाको। अरे न करे, शेर तो शेर ही होगा। और मां की ओट करोगो तो छोरा घर का गोदड़ा पक जागा। मां की ओट करोगो तो छोरा घर का गोदड़ा पक जागा। ए, ए, क्या बात है? गोदड़ा पक जागा, घर का गोदड़ा पक जागा। मां की ओट करेगो तो छोरा घर का गोदड़ा पक जागा। क्या बात है कमलेश पांगणा जी। वाह, तने तो मौज कर दी महावीर जी। I love you. अच्छा। तो कमलेश जी, एक बूढ़ो बूढ़ो बीबी बाई से बना बात ही उलझ रियो छे। अरे काई बात है, मुझे देखो आप। हाँ, और धमक्या कुण देव गांडू साम बीपी पंकज छे। धमक्या कुण देव गांडू साम बीपी पंकज छे। क्या बात है, कांपड़ के छोरे। अरे बीपी पंकज छे, साम बीपी तो पंकज छे। धमक्या कुण देव गांडू साम बीपी पंकज छे। क्या बात है भाई, शिवानी लवर मौज हो गया तो। I love you. अच्छा। तो बीपी भाई बाळां का लटका कर कर काई करे पांगणा जी? काई करे देखो। सुनो, हार खुला खुला बाल राख बीपी दुनिया फैन हो री छे। खुला खुला बाल राख बीपी दुनिया फैन हो री छे। और फैन हो री छे, दुनिया फैन हो री छे। खुला खुला बाल राख बीपी दुनिया फैन हो री छे। क्या बात है टाइगर बीपी पंकज के छोरे। I love you. अच्छा। ओ बीपी पंकज दादा, भीड़ एकठी हो री छे और काई बातां बन री छे। हाँ, तो देखा बाजू। और बीपी आता ही मेलो लाग तगड़ी कौम पंकज की। बीपी आता ही मेलो लाग तगड़ी कौम। बीपी बाई को डेरो कां से, बताऊं थाई? अरे बता दो देखां। हाँ, ल्यो सुणो तो अभी। हाँ, मलबा कापण में आ जाजे पंकज भाई को डेरो। मलबा कापण में आ जाजे पंकज भाई को डेरो। क्या बात है छोरा। अरे भाई को डेरो, पंकज भाई को डेरो। मलबा कापण में आ जाजे पंकज भाई को डेरो। क्या बात है छोरे। अच्छा। क्या बात है भाई, शिवानी लवर मौज हो गया तो। I love you. अच्छा। तो पागड़ा जी, बीपी बाई ने किसे किसे जिला में नाम चलाम लियो छे। हाँ तो देखो आप आजो। और कोटा बूंदी थर थर कांप बीपी पंकज की मारिया। कोटा बूंदी थर थर कांप बीपी पंकज की मारिया। और पंकज की मारिया, बीपी तो पंकज की मारिया। कोटा बूंदी थर थर कांप बीपी पंकज की मारिया। चल बाजे रे, वापस सैनी स्टूडियो वाले। I love you. अच्छा। हाँ, तो सोनू जी। हाँ जी। अरे काई लांबी लांबी मूछां में बीपी शेर सो लागे देखो। हाँ, सुणाओ देखां। अरे लांबी लांबी मूछां माया बीपी तो भाई शेर सो लागे। लांबी लांबी मूछां माया बीपी भाई शेर सो लागे। शेर सो लागे रे भाई, शेर सो लागे। लांबी लांबी मूछां माया बीपी भाई शेर सो लागे। क्या बात है कमलेश बागड़ा जी, मौज कर दी मौज। I love you. अच्छा। तो आप बीपी बाई ने असली नाम सूं किसे जाणे छे पागड़ा जी? हाँ, तो देखो बता दियो। हाँ, सुणो। हार असली नाम बुद्धि प्रकाश, दुनिया बीपी केवे छे। असली नाम बुद्धि प्रकाश, दुनिया बीपी केवे छे। अरे बीपी केवे छे, दुनिया बीपी केवे छे। असली नाम बुद्धि प्रकाश, दुनिया बीपी केवे छे। अच्छा। I love you. अच्छा। तो आप बीपी पंकज को नाम सुणता ही दुश्मन भी काई सोच रियो छे? हाँ, तो देखो, सुणा जो काई। हाँ, सुणो। हार धमकी देर नट गयो छोरा, बीपी को नाम सुणता ही। धमकियां देर नट गयो छोरा, बीपी को नाम सुणता ही। और नाम सुणता ही, बीपी को नाम सुणता ही, धमकी देर नट गयो छोरो, बीपी को नाम सुणता ही। I love you. अच्छा। हाँ, तो सोनू जी। हाँ जी। अरे काई बूंदी जिला में थे अलगो चारो जो कमलेश बागड़ा आयो स्टूडियो सोनू छोरा को। हाँ, सुणाओ। अरे बूंदी जिला में थे अलगो माचो।